भाखा ब्वने साथ साथै किताब च्वइ, साथ साथै चाहिँ श्लोक च्वइ, साथ साथै चाहिँ फुक्क सांस्कृतिक चाहिँ ज्या चाहिँ न्ह्याइ धइगु चाहिँ जिगु विश्वास खः। तर व विश्वास चाहिँ झी 24-25 सालंनिसें कयाः झी एकदमै घटे जुजुं, घटे जुजुं वन। गुकी चाहिँ मने नेवाःतय्सं चाहिँ कायेमाःगु। आः थौंकन्हय् स्वयेसा थौंया अखबारय् दु। 4-5 लाखं एसएलसी बीगु धकाः धइगु अखबारय् वइच्वंगु दु। तर झीगु व हे पर्सेन्टेजय् झी 20-25 वर्ष न्ह्यः दु। तर आः व पर्सेन्टेज घटे जुं वनाः आः थौं चाहिँ 4 लाख 5 लाख मनूलय् झी चाहिँ मने जम्मा 14 म्ह उलि थुसी उलि दु मनू दु। उलि सिबय् 12 म्ह सिबय् मनू दु। थ्व किसिमं चाहिँ झीगु नेवाः भाय्, मातृभाय् चाहिँ घटे जुजुं वन। थौं चाहिँ मने झी तसकं झीगु चाहिँ मने एकदमै दबय् जुया वनाच्वन। गु भाषाया चाहिँ मने प्रश्नावली नं दु। व प्रश्नावली चाहिँ मने 50 नम्बर चाहिँ मने नेवाः भाय्, मातृभाय् तइबिल। तर चाहिँ व मस्तय्सं हिसाब जक कयाः मातृभाय् ब्वं हे मब्वं। अले सरकारी थाय् जिमिसं चाहिँ च्याकः झिकः डेलिगेसन वने धुन। व कम से कम मातृभाषां तइतःगु नम्बर अनिवार्य ला यानाब्यु हो। अनिवार्य यात धाःसा थ्व चाहिँ यक्व मब्वसें मगाः। आः मस्तय्त ला गुगु अःपु व हे ब्वनीगु धइगु खँ जुइ। अय्जूगुलिं चाहिँ थ्व किसिमं झी चाहिँ मातृभाषा दबय् जुजुं, दबय् जुजुं वन। मेमेगुलिं नं यक्व हे झीत दबय् काःगु दु। अय्जूगुलिं थुकित गय् याःसा झी गय् यानाः थुइत चाहिँ मातृभाषा चाहिँ थकायेगु धइगु किसिमं यानाः झीसं 4000 दत थ्व चाहिँ मने सिरपाः तइगु। तर झी चाहिँ डाउन जुजुं, डाउन जुजुं, मेमेगु चाहिँ मने जातीयता थें झीगु च्वने धुंकल। अय्जूगुलिं फुक्कसितं जिगु अनुरोध दु, गय् याःसा थ्व नेवाःतय्सं मातृभाषा आखः ब्वनी। व हे मातृभाषा मस्तय्सं आखः मब्वन धाःसा लँ सु, किताब च्वइपिं सु दइ, सांस्कृतिक चाहिँ प्रोग्रामय् सु दइ, झन झन हे चाहिँ छुं दबय् जुया वनीगु जुइ धुंकल। अय्जूगुलिं जिगु अनुरोध दु, थ्व भाषायात थकायेत फुक्कसिनं नं चाहिँ मने थुकित चाहिँ मने बिचाः याइ धकाः अनुरोध यानाः जिगु वचन थन हे त्वःता। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।